मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। आ गया के? हाँ, आ गया। कड़ै चाल के जा रहा था? को डाणा हो गया मन्नै बाट देखदी नै। वो टिंगर की दवाई ल्याणी थी। मेरे पै खर्चे कोनी पाटैं, कदे दवाई ल्याओ, कदे घर का सामान ल्याओ, के के करूंगा मैं? घर के खर्चे तो चलाणे पड़ेंगे, तू नी चलावैगा तो और कुण चलावैगा? तू ये बता दे, किस तरह खर्चे चलाऊं मैं? घर का सामान ल्याणा, संदीप की दवाई ल्याणी, दिव्या की पढ़ाई, के के करूंगा मैं? छोरी का तो करणा पड़ेगा। रही बात छोरे की, उसनै उसके माम्या कै छोड़ आऊंगी। क्यों रोणा गेर रहा है उस पै? तो खेतां में भी तो किमे कोनी होंदा, ल्याऊं कड़ै तै रपिये मैं? अरे तो वो अपाहिज बाळक है, उसकी दवाइयां खातर भी रोण लाग रहा है तू, हैं? हाँ। और के करेगा? अरे अनपढ़ नू हूँ, कोई मन्नै नौकरी भी कोनी राख सकदा, छोटी मोटी 5-4 हजार रुपये दे दे। फिर या औलाद जामणी जरूरी ना थी। फिर ठीक सै, चुप हो जाओ, सुबह शाम कलेश करे जाओ दोनों जणे। यो करे कलेश, मैं करूँ हूँ? मैं करूँ हूँ? आंदे तू टोकै है, यो ल्याणा, यो ल्याणा। और ठीक सै बाबा, उ छोरे नै मैं तड़कै छोड़ आऊंगी उसके मामा कै। टेंशन ना ले तू, ई छोरी का कर दे किमे करणा हो तो तन्नै। छोरे तै खर्चे घट जाएंगे, खर्चे तो वोए हैं। तू ही समझ जाया कर बाबू, माँ नै चाहे कितनी भी समझा ले, तन्नै बेरा उसकी रोज की आदत हो रही है। मेरा पहले ही दिमाग खराब रहै बेटी, और ऊपर तै या। मत ना सुण्या कर, चाल रोटी खा लूंगी, रोटी खा ले। खा लिए पलोथणे। मैं सबेर का देखण लाग रहा हूँ यार, तेरा मूड जमा खराब है, के हो गया? मूड तो ज्यादा खराब हो रहा है, मेरे माँ और बाबू की सबेरे पहले लड़ाई होगी। हाँ, तो इस पार्क में आपां एंजॉय करण आवां हां, तू अपणा मूड क्यों खराब करै है? दिल नै थोड़ा खुश कर ले, माड़ी मुस्कुरा ले। दिल नै खुश क्यूकर राख लूं पवन मैं, तन्नै सारा बेरा है। भाई मेरा अपाहिज है, बाबू के धोरै इसा काम नी, अर माँ नै पीसे चाहिए, अर माँ भी गलत कोनी, अरे घर में तो खर्चा चाहिएगा, पर बाबू कड़ै तै ला के देवै, कमाई कोनी इतनी। कमाई तो कोनी, फिर तू न्यू मूड खराब करेगी, दिमाग नै खराब करेगी, तो के समस्या का समाधान हो जाएगा? सुबह शाम की रोज की घर में लड़ाई अच्छी कोनी होंदी। घर में जाओ तो वही चिक चिक, आओ तो चिक चिक, सच पूछै नै रोटी खाण नै भी जी कोनी करदा। या बात तो मैं मानू हूँ, पंडित जी कहण लाग रह्या है, 24 घंटे कलेश रह उड़ै लक्ष्मी वास त्याग ज्या, और शील सभा की नारी हो तो सुत्या भाग जाग ज्या। लड़ाई अच्छी कोनी होंदी, लेकिन इब तेरा जीवन मेरे सेती जुड़ रह्या है, तो उड़ै की समस्या छोड़ दे, मेरे सेती जोड़, ठीक सै? इब्बे तो अपणी शादी भी कोनी हुई है, और तू न्यू कहवै मोह छोड़ दे उनका, क्यूकर छोड़ दूं पवन? उननै जन्म दे राख्या मेरे ताईं। या बात भी तन्नै सही कही। ले मोह ममता का शरीर बणा दिया, नीर भरम की माँ है, तू तेरी जगह सही है, लेकिन थोड़ी बहुत है ना मस्ती भी करया कर। जिसा स्कूल में बाळक जांदा हो और 24 घंटे उसके ऊपर प्रेशर गेरै, अक तू पढ़ ले, पढ़ ले, तो उसका दिमाग खराब हो जाएगा। न्यू ए आपां थोड़ी मस्ती करण आवां, और चल, तन्नै ठंडा पियाऊंगा। हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे, तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे। इतनी बड़ी पाइप ल्या के गेर दिया। ये फोन में बड़ा रही है, वा तेरी माँ दुखी हो रही, तू सहारा लगा दे नै। जै यो भगवान माँ कै सहारा लगा दे तो ठीक कोनी हो जा? क्यां तै गेली पड़ रहे हो इसकै? अरे, काम धंधा करता ना किमे, पड़्या रह सै 24 घंटा। तो क्या हो गया, थोड़ी बहुत देर आराम भी चाहिए। तो घणा हिमायती मन्ना बण्या करे, खेत में हो आ। जाऊँ हूँ। राम राम तो। भाई, राम राम। राम राम। आजा। सुनाओ, के जाणा होया? न्यू कहा करै भाई, मुसीबत पड़ै नै अपणे धोरै आणा चाहिए। तू कहो तो बताऊं। कमाल करै भाई, तेरा माँ जाया भाई सूं, मेरे तै के शर्माणा सै, बता। भाई, तन्नै बेरा है, पहले ए घणा कर्जा सिर हो रह्या है, वो ए कोनी उतरदा। मैं तो सिर्फ तेरे धोरै घर खर्चे खातर 50 एक हजार रुपये मांगण आया हूँ। देख भाई हनुमान, बुरा मत ना मानिए, घर गृहस्थी मेरी भी सै, खर्चे मेरे घर नै भी होवैं सैं। इबे मेरे धोरै पीसे सैं कोन्या, जो होते तो दे देता। बाबू, काल तो तनख्वाह मिली है इननै, अर जै ताऊ काट लाग रही है तो साथ द्यो। अच्छा, तन्नै घणा बेरा है, ये ताऊ तै दुआ दे, पाछै सारा महीना आप ही मांगदे हांडी जावांगे। घणा चौधर में पैर ना टेक्या कर तू। तो घणे ना तो थोड़े बहुत तो दे द्यो, इब पैर ठा के आया है, आयोड़ा का मान तो राख द्यो। ताऊ पैर ठा के आ गया, इसनै रपिये दे द्यो, मन्नै मोबाइल खातर मांगे थे, दे दिए थे तमनै? तो जरूरत की बात होया करै, मोबाइल तो जरूरी ना था, अरे इन्नै घणी जरूरत सै। हाँ, थमनै बेरा जरूरत कोनी। ओ भाई, लड़ो ना। ठीक सै भाई, और किसे धोरै जाऊंगा मैं तो। ठीक सै, देख लिए भाई अपना जुगाड़। अरे ताऊ, बुरा ना मानिए, तेरी बात ना हो रही, म्हारे घर के फैसले हैं ये। नुगरा माणस आँख बदल जा, समझदार की मरे हो सै। यो चिमटा लेके कौन सा मेरे झाड़ा लाओगे? के बात सै? झाड़ा तो तेरा लाणा ही पड़ेगा, दिमाग तो काम करदा कोनी तेरा। क्यों, मन्नै के कर दिया इसा? तेरे कारण ताऊ के आगे बेइज्जती हुई है बाबू की किते न किते। जो तू ना फालतू बोलदी तो आराम तै टरका देंदे, कह देंदे कोनी, शायद तन्नै खाई सै। जी सीधी साफ बात या सै, मेरे पै झूठ ना बोली जा, फिर चाहे आपनै बुरा लागो चाहे अच्छा लागो। मैं तेरे सर में चिमटा मारूंगा यो। इसी अच्छाई किस काम की जिस तै अपणा ही ढूंढ उजड़ जा। सच्चाई सै ना चाहे कितनी भी कड़वी हो, सही रहा करै। बाकी आपनै गलत लग गया तो आगे तै ध्यान रखूंगी मैं। मायूस होण की जरूरत कोनी। एक बात बता, किसे बाहर कान्नी जब 50,000 रुपये देवांगे ना, तो ब्याज लाग के गैल आवेंगे। इस पर ना तो ब्याज मांग्या जा, ना और बात। फ्री फंड में क्यों पीटना? थोड़ा दिमाग तै काम लेगी ना, तो इस एक मंजिल तै चार मंजिल खड़ी कर लेंगे। अर जै न्यू ए पागलां की ढाल चाली गई, तो इसके भी टायर ला दी कोई दिन में। ठीक। इब जल्दी सी आँच बना के रुक्का मार दी, बाबू बाट देखै हुक्के की। के कहा? 3 रुपये सैकड़ा? बावळा हो रहा है के? जब तक मन्नै 10 रुपये सैकड़ा का ब्याज नहीं मिलने ना, इतना मन्नै नींद कोनी आंदी। वे पीसे किलकिमाण लाग जा, सब के करण लाग रहे हो। राम राम ताऊ, फरमा, किस तरह आणे होए? बेटा, किमे पीस्यां की जरूरत थी, दे देगा के? मंदिर में आके न्यू पूछै ताऊ, अक प्रसाद मिलेगा कोनी? पीसे खातर बैठे हम आड़ै। न्यू बता कितने जरूरत सै? बेटा, 50,000 रुपये की जरूरत है। कोई बात ना ताऊ, मिल जाएंगे। बता कद चाहिए? मन्नै चाहिए इब्बे दे दे, आट लाग रही मेरे। चलो दे देंगे, लेकिन ब्याज 10 रुपये सैकड़ा। 10 रुपये सैकड़ा? यो के पट्या करै बेटा? ताऊ, म्हारै धोरै वो आदमी आया करै जिसनै किते पीसे नहीं मिलै। अर ठोक बजा के देवां हां, तो उसे हिसाब तै लेवां भी के फिर। सोच लिए, जरूरत हो तो बता, ना तो यो रास्ता पड़्या, जा सकै ताऊ। बेटा, जरूरत सै। Our new कहा करै, लठ पसिया के मोल हो है, दे दियो, मन्नै पीसे की जरूरत सै। चलो। ले। अच्छा, ये फालतू थे के, जिद काढ लिए के? लागै ताऊ फाइनेंस आळा पै पहली बार पैसे लिए हैं तन्नै। ये 3000 रुपये तो किस्त के हैं अर 500 रुपये फाइल चार्ज, ज्यां तै 3500 मन्नै काढ लिए पहले, अर हर महीने या 3000 की किस्त तन्नै देणी पड़ेगी। न्यू तो बेटा फाइनेंस का काम बढ़िया भी है, नगद रुपये दे हैं अर किस्तां में उल्टे ले हैं। और तो हम तो लोगां नै खामखा बदनाम कर राखे हैं, अड़ी अड़ास में काम आवां अर फिर गाल भी खावां। ना बेटा, एक बात और कहूँ, मन्नै फेर भी जरूरत पड़ सकै रुपये की। हाँ ताऊ, किसे टाइम आ जाइए। ठीक सै बेटा, सही जगह पागी। मैं तो न्यू ए दुखी हो रहा था, किसे धोरै मांगण जाऊं, वो नाट के खड़े हो जाए। अरे ताऊ, अपणे अपणे काम आया करै, टेंशन ना ले, जा। ठीक सै, महीने आळे दिन 3000 रुपये देणे हैं। हाँ। माँ, मैं पढ़ाई छोड़ दूँ के? क्यां तै बेबे, छिक ली पढ़ के? पढ़ के छिकी कोन्या, तन्नै सारा बेरा है, कॉलेज में जाऊँ हूँ, खर्चा तो होवै है। बेटी, तू क्यों चिंता कर रही है? तेरा बाबू ल्याया सै पीसे, न्यू ना बेरा मन्नै कड़ै तै ल्याया है। न्यू बता माँ मेरे तै, बाबू पीसे ल्याया, तन्नै रख बड़े लिए, तन्नै न्यू बूझी एक बार भी कड़ै तै ल्याया है? हाँ बेबे, मन्नै क्यां तै पूछणी सै, जब घर में पीसे ल्या के देण लाग रहा, उसका काम सै ल्याणा अर मेरा काम सै घर में बरतणा। लुगाई बाहर भीतर की बात ना बूझ्या करै सै। अर तू पढ़ाई नै छोड़ण की बात करै है। जब मेरी मानै ना, तो ये फालतू बातां में ध्यान देणा छोड़ दे। तेरा काम सै पढ़ण का, पढ़ ले। अर तेरा बाप का हिसाब लेण लागी ना, तो लोग मेरी बेइज्जती करेंगे, अक आदमी नै किमे समझदी ए कोन्या। ठीक सै माँ, कोनी कहूँ, पर के करूँ, मैं भी तो एक बेटी हूँ, अर बेटी नै बाप की चिंता हो ही जाया करै। कोई बात कोनी, चिंता करे, पर पढ़ाई ना छोड़े, अपणा आप करेगा वो, चाहे किते तै करो। तन्नै तो बिसर कोनी रहण देंदे। बिसर वाली बात कोनी माँ, जब आमदनी 1 रुपया हो तो खर्चे 2 रुपया कोनी करने चाहिए। ठीक सै, चा हो ले त्यार। अरे, के हो गया? फोन पै फोन, फोन पै फोन, क्यों टेंशन दे रही है? टेंशन ना करूँ तो और के करूँ? मेरा बाबू का फोन बंद आवै है, सारी रिश्तेदारी में बूझ लिया, कित पता कोनी पाया। इसा कित गया? अर तन्नै का फोन भी बंद आवै है। जड़ै तक मेरा आइडिया है ना, तेरी माँ नै कोई ना कोई इसी बात कही है जो बाबू कै चुभ गी, अर ज्यां तै घर छोड़ के गया। देख पवन, किसी बड्डे माणस नै कही है, अगर घर में दो भांडे होंगे तो खुड़केंगे भी। मेरे माँ बाबू की खूब लड़ाई हुई है और माँ छो-छो में कह भी दे है, आपनै बेरा है, लड़ाई तो हमेशा होवै, लेकिन बाबू आज ताईं घर छोड़ के कोनी गया। मन्नै डर तो इस बात का लागै है, कद बाबू कै किमे हो ना गया हो। ओए, रोया करै के? तू क्यों टेंशन ले रही है? एक और एक 11 हो है, आपां दोनों मिलके ना बाबू नै टोहवांगे। तेरा बाबू हो, मेरा भी बाबू है। जदे मन्नै थारे धोरै फोन करया है, मन्नै कोनी बेरा, मेरे बाबू नै ढूंढ ल्याओ। अखबार में कढवा दूंगा, ठीक सै? चल, अखबार तै बात करांगे, हैं? अर एक आधे आजकल यो फोन-फानां में कोनी समाचार होंदे, उसमें कह देंगे, फोटो गेर देंगे भाई, किसनै कोई भी देखे। फोटो सै बाबू का फोन में? हाँ। चल तो, तू मन्नै फोटो दे दे अर चल बात करेंगे जी। ए ताई, किमे बतावै भी की? आई थी जब की रोण लाग रही है। म्हारै कोई ना मरया है, सारे सही सलामत खड़े हां। किसी बात करण लाग रहे हो आप? वा रोण लाग रही है, थम इसी सी। हे भाभी, के बात सै? देवर, तेरे भाई नै एक हफ्ता हो गया गए नै, न्यू ए ना बेरा लागदा कड़ै है वो। घरां ए कोनी आया, उल्टा बोहड़ कनै। एक हफ्ता हो लिया अर तन्नै बताई भी कोन्या। ए भाभी, तन्नै बेरा सै उसके बारे में, लिकड़ गया हो किसे गैल, पा जाएगा। तै भी ताई बावली है, किसे रिश्तेदारी में जा रहा होगा, तन्नै बेरा कोनी, किसा मेली आदमी है वो। थम बाबू बेटा इसनै ना समझाओ, रिश्तेदारियां में फोन करके पूछ ल्यो, के बेरा उड़ै जा रहा हो किते। रिश्तेदारी में तो मन्नै सारे फोन कर लिए, किते भी ना जा रहा वो। मैं तो बस न्यू बूझण आई हूँ थमनै, पुलिस में रिपोर्ट करां के ना? ए ताई, तेरा दिमाग कित सै? जै इब रिपोर्ट करवावांगे तो पुलिस ये उल्टा आपां नै धमकावैंगे, सीधा न्यू कहेंगे एक हफ्ता हो लिया, इब ताईं कित सुते थे थम? अरे ओ पागल, आदमी किते बाहर जा रहा हो तो एक दो दिन उसकी बाट देख्या करै। इब जब आया ए कोन्या तो और कोई हथियार सै म्हारै धोरै? जाणा तो पड़ेगा पुलिस में। और के बाबू, चले जाओ, देखियो ताई की रो रो के किसी हालत हो रही बेचारी की। भाभी, तू घर नै जा आराम तै, अर चिंता मत ना करै, मैं अर डिम्पल हो कै आवां हां। ताई नै भी गेली ले जाओ, कम तै कम सुणाओगे तो बेरा तो पाटै। किसी बात करण आ रहा है, उसका रो रो के किसा हाल हो रहा है। अर तेरा बाबू अर डिम्पल जाण लाग रे, या के करेगी? फिर तू चली जा। रो ना इब, तू एक काम कर, भीतर ले जा, चाय बणा के प्या दे। के बेरा खाया होगा कि ना खाया होगा, किमे तड़के का। आजा बाबू, आप चल लांगे। उस दिन तो आप मन्नै समझाओ थे, आज आपनै खुद नै के करया ताई के गेल? किसा व्यवहार था यो? यार न्यू कह्या करै, मुंह तै लिकड़ोड़े शब्द अर कमान तै लिकड़ोड़ा तीर के उल्टा आया करै। मन्नै भी महसूस होया पाछै, पर इब के इलाज, होगी तो गलती होगी। अगर इंसान पै गलती हो जा ना, तो उसनै सुधार भी सकै है। इब ताई बेचारी एकली है, ताऊ कोनी घरां, उस पै मुसीबत पड़ रही है, तो आप उसनै जाके संभाल सको हो। इसतै बेरा के होगा? के? अपणा धर्म का पाला मजबूत होगा। तू ये इतना ज्ञान की बात कित तै सीखै है? मेरा दादा तो मेरे बाबू नै बताया करदा, अर मेरे बाबू नै मेरे तै ये बात बताई, अर और दाऊं खोल के बताऊं, नू कहा करें, इंसान कै तीन जन्म तो याद ए रहा करें। नू किस तरह याद हो हैं? नू कहा करें, जो आपां ने कर्म पिछले जन्म में करे थे, उसके हिसाब तै आपां ने इब जन्म मिला है, और जो इस जन्म में आपां कर्म करांगे, उसके हिसाब तै आपां ने आगे जन्म मिलेगा। तो हो गए ना तीन जन्म। या बात तो सही कह है, ये तो हो गए तीन जन्म। बस तो फिर अगला जन्म आपने भी लेना है, तावले ताई धोरे चले जाओ, बेचारी ने होगी किसे चीज की जरूरत। ठीक है, मैं इब्बे जाके आऊँ। दिव्या, के रहा, घरक्यां तै बात करी अपनी शादी के बारे में? बात किस तै करूँ मैं? बाबू ने एक हफ्ता हो गया घर तै लिकड़े ने, इब ताई घर ने कोनी आया है। और मैं बाबू तै ही बात कर सकूँ हूँ, माँ तै तो के कहूँ? एक हफ्ता हो गया ना, आ जा, कोई बात नहीं, किते रिश्तेदारी में जा रहा होगा, लेकिन मैं नहीं चाहता कि तेरी और मेरी इज्जत खराब हो। क्यों, आपां नू मिलां हाँ, तो अपने दोनों घर इज्जत तो जा है ना। कहो तो आप ठीक ए हो, पर भाग्य से ज्यादा किस्मत तै पहल्या कदे किसी ने ना मिल्या करे। और भगवान ने चाही ना, अपना तावली ब्याह होगा। और साची पूछे ना, मैंने तो बालकां के नाम भी सोच लिए। मेरी लाडो का तो मैं नव्या नाम रखूंगी। यही तो सोच सै, बालकां के नाम भगवान पै धरने चाहिए। जिस तरह मान ले आज या गृहस्थी जीवन के है, मतलब ज्यादा बिजी रह, तो आपां अपने बालकां ने बुलावांगे, जिस तरह मान ले विष्णु नाम धर दिया या नारायण धर दिया, तो मैं बुलावांगे नारायण, विष्णु, तो उस तै अपनी जबान तै कम से कम भगवान का नाम तो लिकड़ेगा। ठीक सै, मैं गौरी, पार्वती, राधा ये रखूंगी। जै नू मेरी हाँ मां रखेगी ना, तो अपना गृहस्थी जीवन सुख तै कट जाएगा। बस तन्ने पाके तो मैं न्याल हो गया रे। बल्कि मैं भगवान तै हाथ जोड़ के या ही प्रार्थना करूं कि मैंने इसे कौन से कर्म करे थे अच्छे जो आप मन्ने मिले। ये है ना, मेरी माँ बेरा के कहवै है? के? अक जो तेरे होने वाली बहू है ना, उसे सैड़ दी, घर ने ल्या। मन्ने तो बात बात में मेरी माँ के जिक्रा भी कर दिया। राम राम भाई। भाई राम राम। सुनाओ, किस तरह आणे हुआ जोड़ी के? काम था भाई एक तेरे तै। हाँ, बोल ना भाई, आदेश कर तू एक बे। भाई कुंडू, बात सुने, हनुमान का तो बेरा कोनी, आवे ना आवे, अर छोरी अपने गेड़ा में देनी है। भाई मन्ने भी दिखे सै, कोई ना, चलाऊंगा किते बात। भाई, छोरी सुवासण हो रही है, माँ बाप पे भार हो सै, अपने करना पड़ेगा यो काम। और तमने कह ली, मन्ने सुन ली। हाँ, बस। मेरी भी तक में लागे सै वा। हाँ, अपनी ये सै वा, करना पड़ेगा, सुवासण होगी। ठीक सै भाई। हाँ भैया, हाँ, राम राम भाई। अच्छा, राम राम भाई। राम राम भाई। तो और कुंडू, किस तरह गेड़ा मारे आज? आया तो थारा भला ए करण था भाई। या तो अच्छी बात सै भाई, फिर नू बता भला किस तरह करेगा? तेरा भाई सै सुनील, यो नशेड़ी, इका ब्याह करवा दूं के? नेकी अर पूछ पूछ जी, करवा दो ना, मौका पड़ा है। पीपल नू ना पाट्या करे, उस खातर साम दाम दंड भेद सब किमे लगाणा पड़या करे। हम समझे कोनी जी, के कहना चाहो हो आप? जिस तरियां तेरा भाई ब्याहणा रह रहा है, उससे ढाल मेरा छोरा भी रह रहा सै। पां तै लंगड़ा सै बेचारा। तू म्हारा काम कर दे, मैं थारा कर दूंगा। देख कुंडू, जै मालिक की दी जा कोनी, लेकिन मैं वादा करूंगा, तेरे छोरे ने ब्याह दूंगा। चाहे अदला बदला मान लिए इसने, चाहे और किमे। अदला बदला क्यों, इसी जा करावांगे। टिकटा टाकड़ा बहुत रिश्तेदारी है, बेरा ही कोनी लागे। बढ़िया सै, तेरा काम भी बन जाएगा अर मेरा भी, दोनों घरां के ताले खुल जाएंगे। तो बात फिर पक्की समझूं? मेरी ओर तै तो पक्की सै, घर आली धोरै बूझ ले। म्हारी तो पक्की ए समझो जी। ठीक सै, चालूं तो मैं। चाह तो पी कोनी आपने। मैं चाह लेके आऊँ बना के, चाह पी के जाइयो। बनाए ले, तेरे हाथ की तो पी ए लूंगा। भाभी, भाभी, रोटी घाल दे ना। देवर, इब दारू पीणी छोड़ दे, तेरे रिश्ते की बात हो रही है। हाँ तो हो जाएगा रिश्ता, मैं अगले ही पीऊँ हूँ। रे बैल बुद्धि, तू समझदा क्यां तै कोनी? जो रिश्ता करवा रहा ना, वो उसके भाई की छोरी है। इब उसकी माँ ने बेरा लाग्या ना, तो रिश्ते ने ना कर देगी। हम सोचा बहू आ जा घर ने। भाभी, छुटदी कोनी, जमा नू ला ले, मेरी तो नसां में बैठ रही है। देवर, मन्ने भी पता है तेरे पे कोनी छूटे या, पर कम तै कम ब्याह तक तो छोड़ दे। जे यो रिश्ता टूट गा ना, देख लिए, सारी उम्र रंडा रहवेगा, फिर ना कहिए भाई भाभियां ने कुछ करा कोनी। हाँ ठीक सै, आ जा तू, तू रोटी घाल पहले। दिव्या, हाँ माँ। कित जा है? नहाऊंगी। कित जागी नहा कै? भिवानी जाणा है। बहुत हो ली बेटी, यो बाहर भीतर जाणा बंद कर दे तू। क्यां तै माँ, के हो गया? बेटी, तेरे बाप का तो बेरा ही कोनी, कित सै अर कित ना है वो। अर तेरे चाचा नै अपणा फर्ज पूरा करण खातर तेरा रिश्ता कर दिया। ब्याह करांगे तेरा इब। ठीक सै माँ, चाचा नै अपणा फर्ज पूरा कर दिया, पर आज मन्नै जाण दे, मन्नै भिवानी काम सै। ठीक सै, आज चली जा, अर आज के बाद घर तै बाहर पां ना टेक लिए। मन्नै एक फैसला लिया है, मेरा साथ देवैगा के नहीं? तो जै न्यू कहैगी ना अक कुएं में डाक मारणी है, तो गेली पड़ूंगा। बोल। कुएं में पड़ैं अपणे दुश्मन, आपां भाज के ब्याह करांगे, यो फैसला लिया मन्नै। दिव्या, मेरी माँ एक बात कह्या करै, अक जो रास्ता शॉर्टकट दिखै ना, वो दिखण में तो आसान है, लेकिन उसमें कठिनाई हो। तो मैं नहीं चाहता कि आपां भाज के ब्याह करां, तेरे घर की इज्जत जा, मेरे घर की इज्जत जा। ना, बाकायदा मैं बरात लेके आऊँगा अर इज्जत से तन्नै ब्याह के ले जाऊँगा। इज्जत तै ब्याह क्यूकर करैगा? मेरा ब्याह मेरा बाबू कोनी कर रह्या, मेरा चाचा करण लाग रह्या है। न्यू बेरा कोनी किस गेल्यां मेरा ब्याह करै है। और या दाब म्हारे कुणबे आळे नै दी है, जब कही मेरे चाचा तै इसका ब्याह कर दे, सवासण होगी छोरी। अर मेरे बाप का कोनी बेरा, मरा सै अक जीवै है। तो मैं तेरे चाचा तै बात कर लूँगा, आपां एक दूसरे नै जाणां हां अर अपणा ब्याह हो जाएगा। इतनी टेंशन क्यों ले रही है? ना ना, मेरे चाचा ताईं बात ना करिए। मेरा चाचा एक नंबर का अनाड़ी है। जै उसनै न्यू बेरा पाट गया ना कि मैं तेरी गेल्यां प्यार करूँ, तन्नै किसी केस में फंसवा के ना जेल में गिरवा देगा। मन्नै तेरे तै के कही थी, जो सही रास्ता हो ना, उसमें कठिनाई हो। मैं भी चला जाऊँ थाणे में, हैं? किसी बावली बात करो थम, थाणे में बैठ जियो, उड़ै मैं फेरे ले लूंगी अर फेर बाट देखे जियो, घुट घुट के जीऊंगी। अरे तो बात करण में के जा है? इब न्यू के बेरा तड़कै के होगा? मैं चाचा तै बात ए नहीं करूँगा, तो न्यू के आइडिया है, वो जरूर केस ए करैगा। मैं हाथ पां जोड़ूंगा, मनाऊंगा, के बेरा अपणी बात मान जा मेरी वो। कुछ भी हाथ पांव जोड़ण की जरूरत ना है, उन तै बिना बताए चाल पड़ांगे। ना, बस अब भाज के ब्याह कोन करां, तू चाल मेरे गेली। मैं न्यू कह रही पवन, मान जा। आजा, मान जाएगा, टेंशन ना ले तू, आजा। भाभी, कोई कम बताओगा, कुण सै यो छोरा? ले मैं बताऊं जी, मैं हूं बामड़ा का, अर मैं अर दिव्या एक दूसरे तै प्यार करां। होश में भी है के कहण लाग रह्या सै? चुप चाल, लिकड़ जा आड़े तै। दिखे मन्ना मन्नै। आप छो मारण लाग रहे, मन्नै इसा के गलत कर दिया जी? हम तो थारी अनुमति लेण आए हां। अर तू ये करण जाया करदी के उड़ै, हैं? थोड़ी बहुत शर्म कोनी के? घर नै ल्या खड़ा कर दिया यो। देवर, मन्नै ज्यां तै थम बुलाए थे, अक यो फैसला थम करोगे। इब तो बाप भी तू है अर चाचा भी तू है इसका। बेबे, ले तो लिया फैसला तेरे देवर नै, अर तू के सुणन लाग रह्या है? चाल तो बण आड़े तै। मन्नै तेरे तै पहले ही कही थी कि भाज के ब्याह कर ले, पर तू कोनी माना। इननै कोनी दिखदी अपणी बेटी की खुशी, अर ना कदे मेरे बाप नै सोची मेरे बारे में। तो अपणे खातर गलत भी तो कोनी करदे, अपणे तै बड़े हैं ये। तो सही कौन सा करण लाग रहे हैं? अरे जिस गेल्यां प्यार कर रही हूँ, उस गेल्यां ब्याह ही कोनी कर रहे। वैसे के मैं घणी नहीं बोल रहा है, थप्पड़ मारूंगा खींच के, घणी बकवास करी तै। तेरी ये खुशी देख के मन्नै तेरा रिश्ता करया सै। अक काल नै लोग न्यू ना कह दें, अक बाप का तै बेरा कोन्या कड़ै गया, यो चाचा भी इसा लिकड़ आया। तू तो जमा ए बेशरम होगी है, चाचा के स्यामी प्यार प्यार करण लाग रही, भीतर चली जा ना, थोबड़ी तोड़ दूंगी तेरी। तेरे ती पीले चावल देणे पड़ेंगे, अक पांच चार धरूं, लिकड़ जा आड़े तै। ना, यो तो इब्बे मोड़ बंधवाण नै हो रह्या है। तेरे के है, हैं? जमा शर्म कोनी, के बोलण लाग रही है, के नहीं? बाप बरगा है तेरे, अर तेरे जमा ए कोनी, प्यार, प्यार, जमा शर्म कोनी है ना? भीतर नै मर ले। चली जा आड़े तै। तन्नै बिगाड़ दी छोरी है भाभी। मन्नै के इस तै न्यू कही थी, अक तू आड़ै छोरयां नै ल्या ल्या खड़े कर दिए। फिर भी बाळकां का ध्यान रखणा चाहिए तन्नै। तो ताई कह सकै थी तू। ध्यान की तो इसी बात सै देवर, तेरा भाई जाए पीछे है ना, मेरा तो यो खोपरा काम ए करणा बंद कर रह्या है। इस टींगरी का ध्यान राखूं, अक उसनै ढूंढ के ल्याऊं। एक वो माम्या का पड़्या है, म्हारे तो तीन तेरह हो गए इस ढूंढ में। अर इब तो तन्नै ही करणा है, जो भी किमे करणा है। इसनै लपेट द्यो, फेर भीतर दे द्यो इस छोरी नै। तू चिंता मत ना कर भाभी, आगले तै मैं बात कर ल्यूँगा। जितना तगाजे तै ब्याह होगा ना, उतना तगाजे तै करवा देंगे। ठीक सै देवर, ब्याह था को होने फराम। इसका बाप का तो न्यू बेरा ना, वो मर गया के जीवै है। उन्नै शर्म कोनी आई, कड़ै लिकड़ के जा रहा है वो। मेरी छाती पर सांप पाल गया यो। जनाब, जब तक घर ना आए सो, न्यू कहण लाग रहे हो, गलत करया, गलत करया। इसा के कर दिया हमने? गलत भी नहीं करया। अरे छोरी की मर्जी के खिलाफ ब्याह करण लाग रहे हो थम। अरे यो कानूनी जुर्म है जो थमने करया है। जी म्हारी भाण, हम उसने कित ए ब्याहवां, इसने के मतलब है? डट जा रे छोरे, थोड़ी ठावस राख ले। कुंडू, जो ये छोरा ये बात कर रहा है, क्या ये बात सच्ची है? सरपंच साहब, कमाल की बात करण लाग रहे हो आप। इनने कह दी, आपने सुन ली। आप खुद भी तो एक बेटी के बाप सो। एक बाप अपनी बेटी का किते नशेड़ी गैल ब्याह करवाया करे के? सारे गांव ने बेरा है कि म्हारे कुणबे में के बण रही सै, कितनी बड़ी विपत्ति आ रही है। मेरे भाई का न्यू भी ना बेरा पाट रहा अक वो कित सै, जीवै सै अक मर गया। मैं अपने भाई के फर्ज निभाण लाग रहा सूं, एक बाप की ढाला, और आप तो मन्ने दोषी ठहराण लाग रहे। एक काम करो ना, आपका छोरा सिर पर हाथ धर दो कि या बात झूठी है, मैं चल्या जाऊंगा और कदे नहीं आऊंगा। एक बात और बताऊं, मैं दिव्या तै प्यार करूं हूं, मेरी ओड़ तै थम कित ए ब्याहो, क्योंकि मेरे तै ज्यादा हक थारा है उस पर। के कही तने? एक बार फेर बोलिए। हक भी बतावै है, अर इस गाम राम में बेइज्जती करवाण खातर म्हारे ढूंढ में पुलिस ने लेके आवै है। देख लो सरपंच साहब, ये खुद के प्यार आले चोचले पूरे करण खातर के के षड्यंत्र रचण लाग रहा है। अरे किसे इज्जतदार आदमी की इज्जत भी जावै थारे इन काले कारनामे में। सुन रे छोरे, म्हारे गांव की कुछ इज्जत भी है, और तू न्यू करे, अड़े तै चला जा। अरे बात सुन रे छोरे, तन्ने जो बात बताई थी वा किमे और थी, अर ये किमे और ए बोल रहे हैं। इब तू चुसकदा ए कोनी, अर आगे तन्ने छोटे मोटे कामां खातर म्हारा टेम खराब ना कर दिए। चुसकेगा कुकर जी, गलती में है यो। अर शुक्र मनाओ आपने लिया, जा आ जाओ एकला, इसने मैं जाण कोनी दूं पैरां पे। भाई, कोई ना, छो में किमे कोनी धरया, अर चल। हाँ नुगरा माणस आंख बदल जा, हो समझदार की मरे हो सै। आए माँ, जिस छोरे तै दिव्या प्यार करे है, वो पुलिस ने लेकर आया था और उसने जो जो बात कही है, वे साची है के? ना बेटी, तेरे जचा है या बात, अर तेरा बाप इसा कोन्या। तो माँ, उसने इतनी बड़ी बड़ी बात किस तरह कह दी, अक दिव्या का ब्याह बेवड़े गैल करे हैं? तन्ने बेरा ए सै, बळदी में दो पूले सरकाणी तो होया ही करै सै। चिंता ना करे, लोग तो बात बनाण के ही सै, बनाण दे, आच्छी हो जा तो भी दो बात कहंगे, अर न्याऊ हो जा तो भी। माँ, किते न किते बात में सच्चाई थी, जब भी तो उसने इतनी बड़ी बात आके कही है। Our new कहा करै माँ, सीधा हाथ कोई ना पकड़ै, नाखून आंगली किमे तो पकड़ाए होगा पहला। देख, मेरे ये तो बात जचती कोनी, अर ना ही मन्ने इस बारे में बेरा। ठीक है, रहण दे, इस बात नै अड़े ही छोड़ दे। माँ, किस तरह छोड़ द्यां? अगर बात में इतनी भी सच्चाई है ना, तो दिव्या गैल बहुत गलत होण लाग रहा है। अर इंसानियत के नाते अपना फर्ज बणै है, उसके साथ आपां सही करां, ना कि गलत। तो तेरा बाबू है ना, उसका चाचा है, किमे गलत ना करे, यो थारा बहम हो रहा है। तो बहम हो तो उस बहम ने दूर करो, बात करो के तो बाबू तै इस बारे में। बावली हो रही है के? तेरा बाबू तै बात करूं? भीड़्या छातां में कौन डला बगावै? तो माँ, न्यू तो दिव्या की जिंदगी बर्बाद हो जाएगी। एक छोटी सी गलती के ऊपर इतनी बड़ी सजा थोड़ी दी जाया करै टाबर ती। माँ बाप बालक ने सजा ना दिया करें, सही फैसला लिया करें बालक खातर। और तेरे बाबू ने सही फैसला लिया है, जो कुछ लिया है, तू चिंता ना करे, सब ठीक होगा। देख लियो माँ, मन्ने तो कुछ ठीक लागदा कोन्या। अंकल, अड़े के करो सुनसान जगह में? कोई जिनावर लड़ जाएगा। अरे इतना भगवान दयालु कित सै मेरे पे, जो मन्ने इतनी जल्दी मौत दे दे। एक बार आप खड़े हो, मन्ने बताओगे के बात होगी? बेटा, मन्ने मेरा हाल पर छोड़ दे, जा तू। कमाल करो अंकल, तकलीफ में आप रहे, बेसहारा आप रहे। जिब ताईं अपने हालात नहीं बताओगे ना, अक बात के है, उड़े ताईं एक डंग भी कोन धरूं मैं। बेटा, तन्नै बता भी दूंगा, तू के समाधान कर देगा मेरा? देख, गारंटी तो कोन लेंदा, जै थारी समस्या का समाधान मेरे धोरै होगा ना, तो मैं जरूर करूंगा। सुन ले तो बेटा, मन्नै किसे पै रुपये ठाए थे, वो भी 10 रुपये सैकड़े में, अर वो मन्नै मारण की धमकी दे है। ज्यांतै मैं लुकदा हांडूं हूँ, मैं सोचूं हूँ, इस तै अच्छी मेरी जीवन लीला ए समाप्त कर लूँ। रुपये तो मेरे पै पाटै कोनी, अर नू भी मन्नै वो मारेगा। थम पागल रहे हो, या बात थारे घरक्यां तै बताओ, हैं? म्हारे घरक्यां नै कड़ै बताऊं, मैं तो घर छोड़ के लिकड़ रहा हूँ, कई दिन हो गए। कौन सा गाम आपका? सूई है मेरा गाम तो। आप हनुमान तो नहीं हो? हाँ, तन्नै कुकर बेरा पाट्या? और बात मैं पाछै बताऊंगा। जो थारे तै 10 रुपये सैकड़ा ब्याज दे राखे हैं ना, उसके ऊपर केस करांगे और पुलिस नै लेके चलें। चलो मेरे गेल एक बार। थारे आगै वो पाँ पकड़ेगा और वो जेल में जागा। थम तो न्यू डर रहे हो। देख लिए बेटा, कदे और अलबाद कर दे वो। किमे अलबाद कोन करे, थम मेरे गेल ही चलो एक बार, आ जाओ। ठीक सै, तन्नै बेरा घणा। थम चिंता ना करो, मैं खूब जाणू थमनै, कितने दिन घर तै लिकड़ रहे हो, सारे चिंता करें हैं। जी, इतनी तावली की जरूरत थी? दाऊं गाजा बाजा गेल ब्याह करां रे। राजेश, एक बावला पड़ रहा है म्हारे पाछे, दूसरे दिन म्हारे घर नै पुलिस ल्याके खड़ी कर दे सै। तो हमने ज्यां तै सोची, माले तगाजे तै ब्याह करवा दे, हाँ, म्हारा ही पैंडा छूट जाएगा। लिकड़ गी न चाचा तेरे दिल की बात मुंह पे। पैंडा छुटाणा चाहवै ना मेरे तै, बोझ बण रही हूँ ना मैं। ना बेटी, तेरे चाचा का यो कहण का मतलब ना था। उस दुश्मन तै पैंडा छूट ज्या, नू कहवै है तेरे चाचा। सारी समझू हूँ मैं। ए बावली, तू किम्मे कोन समझदी। यो गाम राम मजाक बणावै म्हारा। अरे इज्जत किसनै प्यारी कोनी। मेरी बात सुण बेटी, तेरा चाचा है यो, यो तेरे गेल गलत करेगा के? अरे ताई दिव्या तो समझदार दिख्या करदी है, देख किसी पागलां आली बात करे है। भाई, पागलां आली बात तो आप्पे करे है। उस प्यार का नाम का बावल बेड्डा उभर रहा है इसकै, उसकी बात तो इसनै सारी साची लागै है। अर मैं तन्नै कहूँ बेटी, सब किमे भूल के अपणा घर बसा ले, माला घाल दे इस बटेऊ कै। खामखा टाइम वेस्ट करण लाग रहे हो, दो जी माला। रुको जी, या शादी कोनी हो सकदी। बाबू, कड़े चला गया था तू इतने दिन में? अरे तू इतनी निर्दयी होगी, बाप जिंदा और उसके होंदी सुहांदी छोरी का ब्याह करण लाग रही है। मेरे नां का तो जिंदा ही मर गया था तू। तन्नै न्यू कोनी सोची अक पाछे नू उनका कौन रुखाळा है। तू छोड़ के चला गया, तन्नै शर्म नहीं आई, हैं? उन्नै कौन कमा के खुआवैगा? मेरे बारणे जवान बेटी, एक अपाहिज बेटा, वो बिराणे बारणे गेर राख्या। शर्म तो तन्नै आणी चाहिए। मेरी तो मजबूरी थी। क्या मजबूरी थी इसी तेरी? मन्नै जिस पै पीसे ठा राखे थे ना, उसनै मेरे ती मारण की धमकी दे राखी थी। मैं ज्यादा लुकदा हांडू था, अर वो तो भला हो इस छोरे का जो मन्नै आड़ै ले आया अर उस फाइनेंसर नै जेल पहुंचाया। तो तन्नै म्हारे ती बताई कि मैं इस मुसीबत में हूँ। अरे कम तै कम म्हारा मुंह माथा तो फूक देंदा। तेरे भाई थे, तेरा गाम राम था, तन्नै मारण देर के कोई। हम संभाल दे तन्नै। रहण दे बेटा, झूठे लारे ना देओ। अरे मैं तो घर नै आया था पीसे मांगण, 50,000 रुपये मांगे थे भाई पै। थमनै के करया, सारां नै आपसरी में रोला करणा शुरू कर दिया। मैं तो हाथ जोड़ के उठ के आ गया था, और थम नू कहो हो, मेरे हो। कोई बात ना जी, ये वापसी टाइम पे आ गए, आशीर्वाद दे दियो दोनों नै। घाल रै माला। ना। ओ, हाथ ना लगा दी मेरे भाई कै। सुन्ना कोनी हटदा यो। फिर या सुन्नी है के? हैं? अरे सुन्नी सान्नी का हमनै कोन बेरा, बदला में छोरी देवां। हाँ। बदला में? हाँ, बदला में। तेरे इस जाम नै कोई करोड़ रुपये दिए कोन बेरा है। फिर या बात तन्नै मेरे तै क्यों नहीं बताई थी? तो और के करता मैं? सारी जिम्मेदारी मन्नै ना ठा रखी थी। तो कुंडू, तन्नै शर्म नहीं आई? अरे जिम्मेवारी ठा रखी थी, तो बदले में ब्याह करवावा किसे छोरी का? और वो भी नशेड़ी गेली, बेशरम है। तै तो उनके का था, सरपंच नै लेके गया, पुलिस नै लेके गया। मैं गलत सूं? देख ले जनाब। फिर के गलत करया मन्ने? अपनी औलाद की सब सोच्या करे। तेरी औलाद की सोची थी तन्ने, के मेरी की? भाई का यो फर्ज हो के? हैं? के कह था? अक भाभी, मैं खड़ा हूँ तेरी छोरी का आगे। मेरा भाई की जगह मैं सूं। आ जाएगा मेरा भाई, हैं? यो ए काम करया के तन्ने? कोई बात नहीं, गलती होगी। गलती कोनी करी बेटा इसने, पूरा गलता करा और उसमें थमने साथ दिया है। आज जै ये ना आंदे ना, तो मेरी बेटी की जिंदगी खराब होगी थी। खराब नहीं, नरक बन गई थी। यो नू ला ले 70 आगे नशे करे सै, अर इसने ही बेरा सै, इसने ही बेरा सै। बोल, यो तो मैं जिस गाम के ये सै ना, उस गाम का मेरा दोस्त सै, मन्ने छानबीन करी। आ देख, इसमें वीडियो ले रहा हूँ, दिखाऊं के? होगी छानबीन, आ जा भाई। अरे तभी टाल भी थारे लगी भी। आजा। ले जा। आ जाओ। चल्या जा मेरे घर तै, मन्ने इसे भाई की जरूरत कोनी। नू किस तरह चला जाएगा? जेल में जागा, सजा कोनी भुगतनी, किसे के लिए फिर गलत करेगा? जा बेबे, चली जा मेरा घर तै, जा। तन्ने भी धोखा करा मेरे गेले। बेबे, मन्ने तो इन बातां का बेरा है कोन्या। जा, मन्ने बेरा लाग गया सारी बातां का। जाणा अनजाणा कोई गलती होगी हो ना, तो मन्ने माफ कर दियो। गलती कोनी बेटा। अर बेटी, जिसते तू प्यार करे है, तेरी माँ ती बता देंदी। बताई थी। छोरा है। बताई थी इसने मेरे ती, पर कुंडू होर ने मेरे पगे कोनी लागण दिए। क्यों? उन्हें तो आपका छोरा का लालच था ना, मैं बावली बना राखी इन्हें साबत कुणबे ने। इब मैं दाब कोन देंदा, थम मेरे घर के तो बात कर लियो, दाऊ परिवार मिलके बैठ के बात करेगा और उसके बाद में शादी का जिक्र होगा आगे बस। बेटा, मेरी बेटी का ब्याह तेरे गेले ही होगा और धूमधाम तै बरात लेके आइए। इब मैं किसे परिवार ने ना जाण दी। ठीक सै बेटा, तू कह ना तो एतवार ने मैं रिश्ता लेके आऊंगा थारा घर में। राम राम जी, वीडियो तो हमने देख ली होगी। म्हारा धोरै किसे का फोन आओ था, जड़ै या सत्य घटना घटी थी, तो हमने कई बार तो इग्नोर मारया, यार क्यों बनावां, क्यों बनावां, लेकिन उसका बार बार फोन आएगा तो भाई देखो, हम हर वीडियो में बतावां, कलाकार एक आईना हो है, जिसा समाज में घटता हो उसा दिखाना चाहिए। अरे भाई की अगर आप शिक्षा देखोगे यार, सही गृहस्थी जीवन में देखोगे ना, तो आप रामायण देखो, देखो भाई खातर कितना बड़ा त्याग करया था, वो वन में चला गया। और जिब भरत तै ही नू कही ना, अक तू इस राजगद्दी पे बैठ जा, तो रामायण देखी कोन जा, आंख्यां में तै नीर पड़ा था। नू बोल्या मैं बैठूं कोनी, राम के खड़ाऊं ल्याके ना उड़े धर दिए। अरे आप देखो कितने बड़े त्याग करे यार, आजकल के कलयुगी भाई कड़े गया हो, यो रहा कलाकार अच्छा है। नू करया करे कि आपका बालक तो ब्याह दिया, भाई मान ले मेरा बेटा ब्याह जाएगा, लेकिन दिव्या जी की जिंदगी खराब हो जाए, कोई मतलब नहीं। हर जीव में मैं हूँ, मैं हर वीडियो में कहूँ, आत्मा सब में एक सी है। तो भाई इस वीडियो ने शेयर कर दियो, जिसने या करी थी ना उसती पुचा दियो, वो थारा काम है। जय हरियाणा, जय भारत।